स्वाहा इदं गायत्री ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा इदं गायत्री ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् इदम् एकदन्ताय इदं नमः ॐ प्रकटप्रज्ञाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो श्रीरामः प्रचोदयात् इदं महाकालाय इदं नमः ॐ शैलश्रद्धाय विद्महे महाशक्ति च धीमहि तन्नो भगवती प्रचोदयात् स्वाहा इदं महाशक्तये इदं नमः ॐ चतुर्मुखाय विद्महे हंसारूढाय धीमहि तन्नो ब्रह्मा प्रचोदयात् इदं ब्रह्मणे इदं नमः ॐ सरस्वत्यै विद्महे ब्रह्मपुत्री च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् इदं सरस्वत्यै इदं नमः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् इदं विष्णवे इदं ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नीं च धीमहि तन्नो लक्ष्मीं प्रचोदयात् इदं महालक्ष्मी इदं ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् इदं महारुद्राय इदं ॐ गिरिजाय विद्महे शिवप्रियाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात् इदं गिरिजाय इदं